की देवता को इसीलिए माने एलिया के द्वारा परमेश्वर भस्म किया, ताकि उनके पुराना जीवन में कोई प्रकार के माने व्यवस्था नहीं रहेगा। Hallelujah, hallelujah, hallelujah. इसलिए पुराना चीज को परमेश्वर ने क्या किया? पूरी रीति से भस्म किया। आज हमारे जीवन में भी पुराना स्वभाव को, पुराना व्यवहार को, पुराना चरित्र को, पुराना बोली को, पुराना वचन को, पुराना माने सोच विचार को क्या करना चाहिए? पूरी रीति से भस्म करना चाहिए। हालेलुया। आज इस माने हर एक के जीवन के अंदर से शैतान के काम का क्या होना चाहिए? मार जाना चाहिए। हालेलुया, हालेलुया। इसलिए हम लोग वचन को देखें, यूहन्ना ओकर 12:24 देखा। यूहन्ना 12:24। 12 नहीं, 11:24। यूहन्ना 11:24। मार्था ने उससे कहा, कौन? यूहन्ना, ठीक है, 12:24, 12:24। मैं तुमसे सच सच कहता हूँ, मैं तुमसे सच सच कहता हूँ कि जब तक गेहूं का दाना भूमि में पड़कर मर नहीं जाता, जब तक भूमि का दाना, गेहूं वो गेहूं का दाना भूमि में पड़कर मर नहीं जाता, वो अकेला रहता है, वो अकेला रहता है। परंतु जब मर जाता है, हाँ, जब वह मर जाता है तो बहुत फल लाता है। हालेलुया। गेहूं के दाना गोटों का करेला, जब तक वो गोटों नहीं सड़ेला, जब तक वो गोटों ये नहीं होएला, दूसरा कभी नहीं निकलेला। हालेलुया। दूसरा और कभी नहीं निकली। जब हमने कुछ भी दाना के रूपीला, कुछ भी हमरे बिहन के रूपीला, कुछ भी बीज के हमरे बुनीला, तो जब तक पुराना चीज गोटों मने साइड नहीं जाएला, तब तक वो नया नहीं निकलेला। चट्टान में रख देबा कोनो बीज के, और जितनो महीना जितनो साल जाए, लेकिन चट्टान में जैसन के तैसन रही कि नहीं? हालेलुया। लेकिन यहाँ कहा था, जब तक भूमि का, मैं तुमसे सच सच कहता हूँ कि जब तक गेहूं का दाना भूमि में पड़कर मर नहीं जाता, वह अकेला रहता है। जब मर जाता है तो बहुत फल लाता है। के बुझला इस बात के? हालेलुया। मुझे पढ़ना कहे के मतलब है कि पुराना चीज गोटों का हो गया, खत्म हो गया, साइड गया। रंगले मन सड़ुआ है कि नहीं के तुम्हें काहे नहीं पढ़ना है कि नहीं? हालेलुया। पुराना चीज के सड़ुआ है कि नहीं के मैं काहे नहीं पढ़ना, लेकिन वचन कहा थे जब तक भूमि के माने गेहूं के दाना, गेहूं मतलब गेहूं। हालेलुया। रौरे मन का माने का दाना है? गेहूं। हालेलुया। परमेश्वर के राज के हमरे का है कि एक दाना है कि आत्मिक दाना है कि नहीं? तो जब तक एक व्यक्ति के जीवन से पुराना स्वभाव को तो खत्म नहीं हुई, पुराना व्यवहार को खत्म नहीं हुई, पुराना बोली वचन खत्म नहीं हुई, तब तक उनका जीवन से एक नई बातें नहीं निकले। हालेलुया। और अच्छा निकलेला और अच्छा फल के लानेला। हालेलुया, हालेलुया। तो मसीह जीवन परमेश्वर के राज्य में एक फलवंत जीवन है। हालेलुया। एक फलवंत जीवन है के, लेकिन फलवंत कब हुए? जब पुराना माने का हुए, बिहान गोटों का होए चाहिए, खत्म होए चाहिए। हालेलुया। बिहान बुनाला करबे नहीं घरे रहल कैसन लगे, बेकार मोर इतना धान गेला खाए रह तो नहीं घर। हालेलुया। उसी रीति से जब परमेश्वर के राज की बीज को हम लोग क्या किए हैं, रखे हैं। हालेलुया। तो उसी बीज से परमेश्वर अपने राज के लिए एक फलवंत दिखाना चाहता है। हालेलुया, हालेलुया। इसलिए बोला कि गेहूं का दाना जब तक भूमि में है कि नहीं, तो मुझे क्या होना चाहिए? मारना चाहिए, मुझे सड़ जाना चाहिए। हालेलुया। जब तक पुराने चीज नहीं सड़े रहेगा, तो कभी आगे जाके कभी फलवान नहीं दिखाएगा। वही पुराना गंदगी माने फैलेगा, वही पुराना गंदगी दिखेगा। हालेलुया। वही पुराना स्वभाव दिखेगा, वही पुरानी बातें दिखेगा। हालेलुया। इसलिए मसीह यीशु की स्वभाव को अपने जीवन और हृदय में मुझे प्रतिदिन के जीवन में लेकर के चलेगा। हालेलुया। इसलिए परमेश्वर के वचन ने बोला कि ये संसार के सदृश ना बनो। हालेलुया। काहे कि मन पुराना बीज लेकर के चला था, है कि नहीं? लेकिन क्या लग ये संसार के सदृश ना बना। तोहरे के मन को तुम नया हुई जाए से तोहरे के चैल चलन दिन प्रतिदिन बदलते जाए। हालेलुया। दिन प्रतिदिन का होते जाए। जब कब बदले? जब पुराना बीज को तुम का होय चाहिए, सड़े चाहिए, है कि नहीं? हालेलुया, हालेलुया। बगरा धान, बगरा दिन धान के रख देले का? हाँ, हालेलुया। तो ओहे लेखे यदि मैं तीता हुई गेल होले परमेश्वर के राज के जोगिया। हालेलुया। तीता, खाटा, कसा और का चीज है कि नहीं? वो गोटम परमेश्वर के राज के ना लगे। हालेलुया। लेकिन यहाँ का अलग जो आत्मा यीशु के माना थे। हालेलुया। के यीशु के माने वाला कि नहीं माने वाला? हालेलुया। माने वाला। तो जो आत्मा यीशु के माना थे, वो परमेश्वर के ओर से है। हालेलुया। तो आज हमरे हमरे विश्वास करा थे और मैं विश्वास करा तो कि रउरे मन सब के परमेश्वर के है का। हालेलुया। हमरे सब के परमेश्वर के रहते। हमरे पहला यूहन्ना ओकर 3 अध्याय, वह 3 अध्याय के हमरे एक वचन के पढ़ावे। देखो, परमेश्वर ने हमसे कैसा प्रेम किया है। हाँ, देखो, परमेश्वर पिता ने हमसे कैसा प्रेम किया है कि हम परमेश्वर के संतान कहलाएं। कि हम परमेश्वर की संतान कहलाएं। और हम हैं भी। और हमरे हिकी भी। इस कारण संसार हमें नहीं जानता। ये लगिन तो संसार हमरे के नहीं जानेला। क्योंकि उसने उसे भी नहीं जाना। क्योंकि उन्हें उससे भी नहीं जाना। हालेलुया। जब एक व्यक्ति संसार से निकल करके परमेश्वर के राज के हो जाते हैं, तो क्या करता है? क्या होता है? माने संसार उके नहीं जाने। हालेलुया, हालेलुया। संसार उके नहीं जाने। ये लेकिन यहाँ कहा थे कि देखा हमरे हमरे देखा पिता हमरे से कैसन प्रेम करला कि हमरे परमेश्वर के संतान कहला। हालेलुया। और हमरे हिकी भी। इस कारण संसार हमें नहीं जानता। हालेलुया, हालेलुया। जे व्यक्ति आज यीशु के माने जे आत्मा आज यीशु के माने, वो व्यक्ति के संसार को तुम नहीं जाने, दुनिया नहीं जाने, शारीरिक आदमी नहीं जाने। हालेलुया, हालेलुया। काहे कि वो तुम केकर है के? परमेश्वर के। हालेलुया। परमेश्वर के रहे के। ये लगिन वचन कहला कि इस कारण संसार हमें नहीं जानता, क्योंकि उसने उससे भी नहीं जाना। कहे कि यीशु के भी संसार नहीं जानता। हालेलुया, हालेलुया। ये लगिन मुके आज माने का करे कहे, अपन जीवन से शैतान के नष्ट करते हुए चले गए। हालेलुया। और मैं मिट्टी के बर्तन में सोना के पानी चढ़ल जैसे में रहबो बोले काम मिली। हालेलुया। काम नहीं मिली। कुछ दिन के बाद जाए के का होला? उधियाए जाएगा। हालेलुया। बहुत मन के हमरे दिखिला, बहुत मन के हमरे ये करीला। काहे कि जे दिन जे जे समय प्रभु के ग्रहण करे ना, प्रभु के जाने ना, प्रभु के मन ये समझाए ना, वो दिन वो गोटम बहुत आनंदित रहेला, बहुत खुशी रहेला, वचन के प्रकाशन में चलेला, वचन के ज्ञान में चलेला, वचन के उपस्थिति में चलेला, अपन खरीता जीवन के साथ में चलेला। लेकिन कुछ दिन होते होते का होएला? जैसे रंग गोटम और उधियाल होले बेसोन से। हालेलुया। वह लेखे मनुष्य के अंदर में भी का है? काला रहे है कि नहीं? हालेलुया। काला रहे। कौआ गोटम का कहलक, पेरवा के समान बने खोजलक और का कहलक, रंगालक। रंगाए के बाद में भी माने ओकर चाले गुलेक से का होलक? धरा गेल, धरा धरा लाग के नहीं। हालेलुया। हालेलुया। पेरमा मन के साथ में मैं का करबो, चलबो और उमन के साथ मने उमन के लेकिन मैं अच्छा खाबो, ऐसा कही के मने का करलक, कौवा गोटम सोचलक और कहा थे मैं मने मैं तो करिया करिया हूँ। पेरमा कैसन रहे? चार का रहे, कभी राख लेखे रहे नहीं और कभी कैसन रहे। हालेलुया। तो पेरवा के रंग के मने का करलक, मने कुछ चीज कुछ रंग के मखाए करके पेरवा के साथ में गेला। हालेलुया। और पेरवा गोटम कैसन हिट है, कैसन हिट देख देख के। हालेलुया। पेरवा सब देखा नहीं तो पेरवा गोटम अच्छा मने चला थे, वैसन चाले लगिन कौआ गोटम कोशिश करला, लेकिन वहां जाते जाते मने कोनो लेखे चलबो कहेला तो नहीं होवेला। का करा थे, डिग्गा थे। अरे पेरवा मन देखा था, ये तो हमार ना लगे, कलर में तो हमार जैसे ना है, लेकिन ईमान ये गोटम हमरे के ना लगे। हालेलुया। जब कुछ सड़ाल के देखला तो कौआ गोटम चलला। हालेलुया। तो कभी पेरवा के साथ में चले नहीं पाला कि मेल हो नहीं। हालेलुया। तो वैसने है कोई कोई विश्वासी भी ऐसा ना है कि नहीं? हालेलुया। विश्वासी के समान में चले खोजे ना, लेकिन कुछ कुछ चीज के नहीं छोड़े पड़े। लेकिन वो गीत में हमरे गली मान मारे दुनिया के सिंगार के तो का करे, जब तक वो सिंगार के नहीं हटे, जब तक वो सिंगार के अपन जीवन से दूर नहीं करी, तब तक पेरमा लेके चलेंगे। हालेलुया, हालेलुया। आज परमेश्वर के राइज के जैसे मुख्य का कहते हैं, चालेक सीखे का है कि नहीं? का सीखे का है? चालेक सीखे का है। हालेलुया। और नरक के जैसे मैं चलबो, नरक के जैसे मैं बोलबो, नरक के जैसे मैं दिखबो, बोले यीशु मसीह कही कि मोर राइज के ना लगे। बोले कहवा कि रो रे मन कि प्रभु, मैं इतना दिन से मैं तो के जैन रहा है कि नहीं? हालेलुया। इतना साल 2000 इतना उतना मैं प्रभु के, प्रभु तो के मैं ग्रहण कर करके चला था, एखन क्यों मैं यहाँ से मैं दूर हूँ? हालेलुया। तो प्रभु कही कि जादी तो मोर रहते तो मोर वचन के मानते, तो रंगाए करके चलत रहे तो मैं का करूं? हालेलुया। का कही तो रंगाए के चलत रही इस दुनिया में, वो रंगाल को खाली परमेश्वर के वही नहीं चले। हालेलुया, हालेलुया। लेकिन मुके का करे कहे, अपन भीतरी मनुष्यता के परमेश्वर के राज में का करे कहे, बनाए कहे और सजाए कहे और कर समान में से चले। हालेलुया, हालेलुया। ये लगिन कहला कि परमेश्वर के पुत्र ई लगिन प्रकट होला। हालेलुया। यीशु मसीह के मने स्वर्ग से दुनिया में यहे लगिन आवे पड़ला ताकि शैतान के काम के का करे लगे, नाश करे लगे। हालेलुया। ये लेकिन यीशु के साथ में बहुत आदमी चलत रहे, यीशु के साथ में बहुत आदमी चलत रहे, लेकिन बहुत मने 70 मने का करना है, पीछे घूम गए। कितना जन? 70। हालेलुया, हालेलुया। तो यीशु मसीह कहला कि तोहरे भी यदि चाहे चाहत हम चल जाओ। तो पतरास कहला, हे प्रभु, हमरे कहाँ जाओ? अनंत जीवन के बात तो तोर पासे आहे। हालेलुया, हालेलुया। हमरे यीशु के साथ में चलते चलते अपन मन में हमरे कुछ कुछ का करेला सूची, उकर प्रति कुछ सूची, उकर प्रति कुछ सूची, उकर प्रति कुछ सूची। हालेलुया। जेकर से हमरे परमेश्वर के आत्मिक जीवन में, परमेश्वर के वचन में, परमेश्वर के राइज के समान हमरे का होए नहीं परिणाम बने नहीं परे। और हमार में आलसी आवेला, हमार में कमजोर आवेला, हमार में दुर्बलता आवेला और दुर्बलता के कारण से परमेश्वर के वचन के प्रकाशन में हमरे आगे बढ़े। हालेलुया। लेकिन वचन कही, गीत कही है, बढ़ते जाएंगे आगे आगे, मुड़कर ना पीछे देखेंगे। हालेलुया। जैसे लूत के बुढ़िया को पीछे देख रहा का होला, खंभा बन गेल। हालेलुया। और खंभा गोटम परमेश्वर के राज के ना लगे। हालेलुया। खंभा गोटम परमेश्वर के राज के ना लगे। हालेलुया। ओहे लेके हमरे के मने हमरे हमें शुरू में का कहली कि परमेश्वर के राज में के हा जब परमेश्वर के संग में के चल, पर यीशु के संग में के हा जब। हालेलुया। तो ओहे व्यक्ति जाए परी जे गोटम माने परमेश्वर के राज के लगिन अपन मन के का कह रहे पूरा पूरा। हालेलुया, हालेलुया। ये लगिन गीत कहला बुरी यारे सोना देखा थोड़ा सारा क्रूस ऊपर है। बहावे में ढाल। हालेलुया, हालेलुया। ये लगे आज हमरे के परमेश्वर के राज के नियम के माने का है, परमेश्वर के राज के कानूनी के माने का है। ये लेकिन वचन कहला, मैं उनके हृदय में, मैंने उनकी व्यवस्था को उनके हृदय में डालूंगा और अपन वचन के, अपन नियम के मैं उकर अंदर में लिखूंगा। हालेलुया, हालेलुया। आज परमेश्वर के नियम के मानते हुए मुझे परमेश्वर के, हालेलुया, हालेलुया। कौआ के समान नहीं है कि नहीं? हालेलुया। कौआ गोटम बाने के कोशिश कर लेकिन बाने के। हालेलुया। आज रउए मन वसन नहीं ना होगा, हालेलुया, लेकिन पेरवा के जैसन बन करके देखा। हालेलुया, हालेलुया। तब जाए के परमेश्वर उनका जीवन में काम करे। हालेलुया। और कभी मैं संसार के स्वभाव के देखाबो, मैं कभी परमेश्वर के स्वभाव के देखाबो। हालेलुया। ये लेकिन ये मनुष्य के हृदय में माने कुछ माने ये फोटो देखा कि नहीं, मनुष्य में नहीं झाग, माने मनुष्य का हृदय है कि नहीं? मनुष्य के हृदय में कितना ठो चीज रहेला, मिंजुर रहेला, सुबेर रहेला, छागरी रहेला और बेंग रहेला, सांप रहेला, बाघ रहेला और का चीज माने भरती रहे। तो एक एक चीज के माने एक एक माने जंतु के स्वभाव के बता है। हालेलुया। तो नरक के स्वभाव गोटम माने एक एक माने जानवर के एक एक चीज के दशा है। तो वो स्वभाव के यीशु मसीह आवे के बाद, यीशु मसीह प्रकट हुए के बाद का कहते हैं? समाप्त हैं। हालेलुया, हालेलुया। ये लेकिन हमरे के एक शैतान को नाश हुई है, पुराना जीवन को तो नाश हुई है, वो अनुसार मुख्य का करेगा है? प्रतिदिन परमेश्वर के संगाति में रहे के है, प्रतिदिन परमेश्वर के संगाति में बढ़े के है, प्रतिदिन परमेश्वर के ज्ञान में बढ़े के है, प्रतिदिन परमेश्वर की उपस्थिति में चले के है, पर प्रतिदिन परमेश्वर के आत्मा में माने का कहे होए के है। हालेलुया, हालेलुया। लेकिन दिन प्रतिदिन का होते जाएला, बदलते जाएला। हालेलुया, हालेलुया। बोलो यीशु मसीह की। हालेलुया। ये लेकिन आज मुके परमेश्वर के संगाति में मुके का करेगा है? बढ़े का है। हालेलुया। यीशु के साथ में मुके चले का है। हालेलुया। जो लूका 9:23, यीशु के साथ में चले के लगिन, यीशु के संग में मुके जाए के लगिन, मुके का मने ये करे बात 9:23, लूका 9:23। उसने सबसे कहा, हाँ, उसने सबसे कहा, यदि कोई मेरे पीछे आना चाहे, हाँ, यदि कोई मोर पीछे आवे चाहत है, तो अपने आपे से इनकार करे, हाँ, और अपने आपे से इनकार करे, और प्रतिदिन अपना क्रूस उठाए हुए मेरे पीछे हो ले। और प्रतिदिन अपना क्रूस उठाए हुए मेरे पीछे हो ले। हालेलुया। ये लेकिन यहाँ कहा थे, यदि कोई मोर पीछे आवे चाहत है, यदि कोई मोर संग में चले चाहत है, यदि कोई मोर स्वभाव के लेकर के चले चाहता है, यदि कोई मोर व्यवहार के लेकर के चले चाहता है, तो अपने आप से का करी कहला? इनकार करी। हालेलुया। इनकार करी। ओहे व्यक्ति को तो दुनिया के चीज के इनकार करी जेकर अंदर से परमेश्वर के माने व्यवहार गोटम, जेकर अंदर से परमेश्वर के काम गो, माने दुनिया के काम गोटम का हुई है ना सुनी। हालेलुया, हालेलुया। लेकिन बहुत अच्छा बात के बतालक कि उसने सबसे कहा, केकर से कहा? कलीसिया से कहा। ये नहीं कि लीडर से कहा था, ये नहीं कि टीचर मन से कहा था, ये नहीं कि वो भाई से कहा था, ये नहीं कि वो बहन से, सब कर से यीशु मसीह इस बात के बता कहा। जे कोई यीशु के साथ में चले वाला व्यक्ति से इस बात के यीशु मसीह बता। हालेलुया। और यीशु के साथ में वह व्यक्ति गुटुम चली जेकर अंदर से पाप के शक्ति गुटुम का हुई है नाश हुई। हालेलुया। पाप के शक्ति गुटुम नाश हुई है, लेकिन का करेला वो गुटुम तानी मानी मुइर रहेला है कि नहीं, छुरी बाटे बैठ रहे। हालेलुया। जेकर से ओहे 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 समय में का करेला, ओहे जगह गुटुम का करेला जिंदा होएला। हालेलुया, हालेलुया। ओहे जगह गुटुम का होएला जिंदा होएला। ये लगी नाश जीवन के, ये लगी नाश माने ये के पाप के होके अपन जीवन में और ये करे जगाए नखे कि बढ़ाए नखे कि मने दिखाए नखे। हालेलुया, हालेलुया, बोलो यीशु मसीह की जय। हालेलुया। ये लेकिन अब प्रतिदिन अपना क्रूस उठाए हुए मेरे पीछे हो। हालेलुया। यीशु के साथ चालक लगे, यीशु के साथ में चालक से हमरे के तकलीफ हुई, हमरे के दुख हुई, हमरे के मने कठिनाई हुई, हमरे के संघर्ष हुई, हमरे के मने समस्या हुई, लेकिन उस बात के मुके नजरअंदाज करते हुए, वो सारा चीज के मुके पाछे रखते हुए मुके परमेश्वर के साथ में चले। हालेलुया, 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 बोलो यीशु मसीह की। हालेलुया। ये लेकिन आज परमेश्वर के वचन सचमुच में जीवित है और वो जीवित वचन हर एक के जीवन के का करेला? सुंदर बनाएला। हालेलुया। हर एक के जीवन के का बनाएला? सुंदर बनाएला। वो सुंदर जीवन से मैं इस परमेश्वर की महिमा करना। हालेलुया, हालेलुया। प्रभु इस वचन के द्वारा आशीष। Thank you, Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभु। Thank you, Jesus. Praise God. Hallelujah. Hallelujah. Riba Sanda Raba Laba Raba. Oh, thank you, Lord. Hallelujah. महान सामर्थ्य परमेश्वर प्रभु यीशु मसीह के नाम से पिता, हम आपके वचन के लिए मैं धन्यवाद देता हूँ। प्रभु यीशु मसीह, आपने प्रत्येक के जीवन से, प्रत्येक के अंदर में से प्रभु, आपने शैतान के काम को आपने नष्ट कर दिया प्रभु। शैतान के काम को आपने कुचल दिया है प्रभु जी। उस भी इसलिए पिता परमेश्वर, आज प्रभु जी, शैतान प्रत्येक के जीवन से प्रभु दिखाई ना देने पर प्रभु जी, लेकिन हमेशा मेरे परमेश्वर पिता, आपके संगात में प्रभु जी, आपकी उपस्थिति में प्रभु जी, आपके स्वर्गीय स्वभाव को प्रभु जी, आपके बातों को मानते हुए मेरे परमेश्वर पिता, आपके साथ आपकी उपस्थिति में चलने पर। प्रेज गॉड। हालेलुया, हालेलुया। धन्यवाद प्रभु जी, धन्यवाद मेरे परमेश्वर पिता। यीशु से दूर हवा थे रे हमरे मनवा, दिलिया बन जाए चलेवा। मासी से बिछड़ जाते रे हमरे मनवा, दिलिया बन पर खिलेवा। यीशु से दूर हवा तेरे हमरे मनवा, दिलिया बन जाए चलेवा। मासी से बिछड़ जाते रे हमरे मनवा, दिलिया बन पर खिलेवा। Thank you, Lord. Hallelujah. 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 धन्यवाद यीशु, धन्यवाद पिता। प्रभु, ऐ सचमुच में जीसस ते हमरे के संग में।